सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। छाकाणि त जॾहिं असां सिखंदा उन वक़्तु असां कॉन्शियस माइंड ॿाहिरां जेका चीज़ असांखे ॿारो ॿारो हलंदी आहे असां ॾिसंदा उहो थी वेंदो आहे। लेकिन जंहिं चीज़ असां प्रैक्टिस कंदा रहंदा आहियूं वरी वरी कंदा रहंदा आहियूं उहा असांजे सबकॉन्शियस माइंड में हली वेंदी आहे, उहा उते पकी थी वेंदी आहे। पोइ उते उनखे अहिड़ी आदत पइजी वेंदी आहे, असां हिकिड़ी अंदरि जी आदत जंहिंखे चऊं या कुझु मज़बूत इरादो चऊं की पोइ नालो कोई बि ॾियूं आहे सबकॉन्शियस माइंड, उहा असांजी एतिरी त गहरी थी वेंदी आहे कि सभु कुझु पंहिंजो पाण थियणु लॻंदो आहे, असांखे कुझु करिणो न पवंदो। कॉन्शियस माइंड जो वास्तो ख़तमु थी वेंदो आहे हिकिड़े क़िस्म जो। ऐं असां इंसान नियर अबाउट तक़रीबन 95% असां सबकॉन्शियस माइंड जो इस्तेमालु कंदा आहियूं। 5% में मुश्किल सां असां कॉन्शियस माइंड जो इस्तेमालु कंदा आहियूं। कॉन्शियस माइंड जो एतिरो हूंदो आहे भई जेसिताईं असां थोरो वक़्तु कढी रहियासीं, जीअं यादगिरी अची वई उहा चीज़ असांजे सबकॉन्शियस माइंड में अची वई, असां ईअं असांखे नालो सुञाणणु मुश्किल हूंदो आहे। लेकिन असां मां जॾहिं टेलीफोन ते ॻाल्हाईंदा आहियूं त पोइ सिर्फ़ु हेलो कंदा आहियूं, साम्हूं वारे जो आवाज़ु ॿुधी करे असांजो ॿुधंदो या असां न नालो पुछंदा आहियूं न जॻह पुछंदा आहियूं, आवाज़ खे सुञाणंदा आहियूं, फलाणे जो आवाज़ु आहे घणो करे असां उहो ई ॻाल्हाईंदा आहियूं, नालो पुछंदा न। छाकाणि त उनजो आवाज़ु असांजे सबकॉन्शियस माइंड में असां मिलियासीं, उनजो चहिरो उनजो नालो उहो सभु कुझु असांजे सबकॉन्शियस माइंड में हलियो ऐं उहो असांजो उते पको थी वियो जेको बि आहे। त जॾहिं असां कंहिं चीज़ जे साड़ निफ़रत जलन क्रोध कंहिंजे लाइ ॿियाई द्वैत भाव कोई बि नेगेटिविटी खे वरी वरी दोहराईंदा आहियूं त पोइ उहा असांजे सबकॉन्शियस माइंड में हली वेंदी आहे। ऐं पोइ जॾहिं बि ॻाल्हि ईंदी, कोई नालो ईंदो, कोई कुझु थींदो, कोई ॿिए जी ॻाल्हि बि हूंदी, कोई ॿियो पंहिंजो सूर ॿुधाए, उनखे कटे करे असां पंहिंजा सूर ॿुधाइणु शुरू करे तोसां कहिड़ी थी आहे, मां सां तहिड़ी थी आहे, मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी जेको बि आहे उनखे ॿुधी करे पंहिंजा सूर यादि अची वेंदा आहिनि, पंहिंजो ॾुखियाइयूं यादि अची वेंदियूं आहिनि। छाकाणि इहे सभु चीज़ूं असांजूं जेके निफ़रतूं घाव जेके बि आहिनि असांजे सबकॉन्शियस माइंड में हलिया वेंदा आहिनि। ऐं पोइ हर मौक़े ते जॾहिं असांजे दिमाग़ में इहे नेगेटिविटीज़ ईंदियूं त पोइ जिते वेंदासीं सिधी ॻाल्हि आहे, जेका ग़लति ॻाल्हि जी अड़ेन में हूंदी असांखे सुकून ऐं शांती कहिड़ो मिलंदी। अंदरि में साड़ जलन क्रोध कंहिंजे लाइ निफ़रत ॿियाई टेंशन तनाव परेशानी ऐं जेके डिप्रेशन एंज़ाइटी सभु चीज़ूं घर कंदियूं वेंदियूं। उनजो कारण का न का नेगेटिविटी असां अंदरि में विहाए छॾिजो आहे, वरी वरी असांखे यादि सताईंदी रहंदी आहे। त पोइ जॾहिं असां उन मालिक जी रहमत में ईंदा असांजे नाम खे जाप खे कीर्तन खे कंहिं भॼन खे कंहिं जाप खे वरी वरी दोहराईंदा आहियूं त पोइ उहो वरी असांजे सबकॉन्शियस माइंड में हलियो वेंदो आहे, जेको असांखे फुल एनर्जी पॉज़िटिविटी चङाई बहितरी उहा सभु असांखे ॾियणु शुरू कंदो आहे। ऐं पोइ कॾहिं बि किथे का ॻाल्हि निकिरंदी आहे, किथे कोई परेशानी सताईंदी आहे, किथे नेगेटिविटी ईंदी आहे, किथे तकलीफ़ पहुचंदी आहे, पोइ बजाए नेगेटिव थियण जे असां हिकदमि उन मालिक जे नाले खे पावर खे उनजी बहितरी खे नाम खे ध्यान खे जाप खे उनजी शक्ति खे जीअं कंदा आहियूं उन हिकिड़े अखर में सभु कुझु समायल हूंदो आहे जेको असांखे पॉज़िटिव करे छॾींदो आहे। ऐं जीअं जाप सिमरन कंदा आहियूं उहा नेगेटिविटी सॼी ख़तमु थी वेंदी आहे, असां पॉज़िटिविटी जे पावर सां भरिजी वेंदा आहियूं ऐं सदाई ख़ुशि ऐं ख़ुशहाल रहंदा आहियूं सदाई।